मुख्य अतिथि जौनी दई, धरम आयो, पुष्पा दई, कुँड़ुख़ धरम कुड़िया ती चमू बाबा बरचका रअदस, अमंगू दादा, सुकू दादा, बिट्टू दादा, और जितना भी इसन ई आध्यात्मिक मंच नू बरचका रअनर, और ई होरमारिन एन सन्ना प्रार्थना सभा कृष्णपुरी चुटिया राँची तरती होरमारिन तहे दिल ती जय धरम बअदन। इन्ना सचमुच बहुत सुंदर नम्है धरम एन्ने धीरे धीरे परदा लगी और एन इन्ना ई मंच गही माध्यम ती एन एन्ने बआ चाहेन कि नाम ई राँची कोड़ा चाहे का दुनिया नू भी कालोत, नमा गे चाला आयो और धर्मे बाबासिन सेवा पूजन नन्ना रई और नमा गे नम्है धर्मन बछाबअना रई, परदअना रई। नाम इन्ना अगर नलख ननोत एन्ने दव लेकुन, तो नम्है ख़ोख़ा छोटे छोटे जे ख़द्द ख़र्रा रअनर, आने वाला जे पीढ़ी रई, आद भी नमन एरा की, आद भी सिखरो, से ले एन निमन होरमन ती अर्जी बिनती ननोन कि बिफे उल्ला सप्ताह नू नाम रोज दिना काम नन्दत, लेकिन बिफे उल्ला नू ओन उल्ला चाला टोंका जरूर काना चाही। और चाला आयो गे, चाला आयो गे, तीन बिफे नू अम्म चिके, चाला आयो धर्मेस बाबा, होरमर गे पापा ने, दव लेकुन सुख शांति तुयो, होरमर गे ख़द्द ख़र्रा, होरमर गे दव लेकुन एरो खोजो। तो इवंदा बअके जय धर्मे बअके और ई मंच के माध्यम ती चितरंजन दादासिन बहुत बहुत धन्यवाद है कि इन्ना इवंदा सुंदर नलख नना लगदस और एंगा तंग्है खेड्ड मूली नू इवंदा सुंदर स्थान आशीर्वाद चिच्चस। इन्ना एंगा ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही सलाहकार गही रूप नू एंगन आशीर्वाद चिच्चस। ई दादासिन ई मंच गही माध्यम ती बहुत बहुत धन्यवाद चिए। ऐसे एंग्है नामे तो सीतामणि उराँव हिके और एंग्है पद्दा टिगरी हिके, लेकिन एन राँची नू रअदन और एकसन एकसन एंगा गे मौका ख़क्खरई बरआ गे असन एन जरूर आचे। तो जय धर्मे। जय धर्म।